माडाचे रावताय तिगूर असून चिकूचे रावताय How to control diet? लोकांक दुयेंसां जावप कारण म्हटल्यार अनकंट्रोल डायट आमी विकतात आख्खो आमी मांस खातात रायस फास्ट फूड जंक फूड एनाकाच आमी जेवणा खावन हे आमच्या आंगात भितर दुयेंसां जातात ताकाच लागून आमची फिरवण बरी जायना तुम्ही आता एक काम करा विकाक एक दीस तुम्ही उपास करा आणि दीस खंयचो तो तुम्ही डिसाइड करा